जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। मतदाता सूची म नाम जुड़वाए बर काली अउ परन दिन यानी 12 अउ 13 अगस्त के मतदान केंद्र म विशेष शिविर के आयोजन करे जाही। जउन लोगन के नाम अभी तक मतदाता सूची में दर्ज नइ हे, ओमन विशेष शिविर म जाके आवेदन दे सकत हें। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह प्रदेश के संगे संग देशवासी मन ले आह्वान करिन हे कि सब्बो लोगन मन हर घर तिरंगा अभियान म उछाह ले भाग लेवंय। प्रदेश म ए दिन म मेरी माटी मेरा देश अभियान चलाए जात हे। एखर तहत महासमुंद, बालोद अउ जशपुर म नेहरू युवा केंद्र के युवा मन डहार ले ग्राम पंचायत म 75 स्वदेशी पौधा लगाए गिस, जेला अमृत वाटिका के नाम दे गे हे। छत्तीसगढ़ के पहिली महिला सांसद मिनी माता के आज पुण्यतिथि हरय। ए मउका म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह सतनामी समाज बहुल वाले विकासखंड म मॉडल जैतखाम के निर्माण के घोषणा करिन। केंद्रीय पर्यटन मंत्रालय के छत्तीसगढ़ नोडल कार्यालय डहार ले रायपुर म हेरिटेज वॉक के आयोजन करे गिस। एमा स्कूली छात्र-छात्रा मन शामिल होइन। काली अंतर्राष्ट्रीय युवा दिवस हरय। ए मउका म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह युवा मन ल बधाई अउ शुभकामना दीन हे। उप मुख्यमंत्री अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह काली राष्ट्रीय कृमि मुक्ति दिवस अउ फाइलेरिया ले बचाव बर सामूहिक दवा सेवन अभियान के वर्चुअल शुभारंभ करिन। भारतीय जनता पार्टी ह राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोग ले छत्तीसगढ़ म नवजात लइका मन के मौत के जांच कराए के मांग करिन हे। केंद्र सरकार ह ए बछर छत्तीसगढ़ के करीबन 86 लाख मीट्रिक टन चाउर खरीदे के फैसला ले हे। भाजपा विधायक अउ पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल ह केंद्र के ए निर्णय के स्वागत करत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आभार व्यक्त करिन हे। रायपुर जिला प्रशासन ह अवैध वसूली के शिकायत मिले म राजधानी के महोबा बाजार अउ टिकरापारा साहू कॉम्प्लेक्स के चॉइस सेंटर ल अवइया 3 महीना बर ब्लॉक कर दे हे। ए दौरान ए सेंटर मन म शासकीय सेवा ले जुड़े कोनो काम नइ करे जा सकही अउ छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल डहार ले सितंबर-अक्टूबर 2030 म ले जाने वाला परीक्षा के समय सारणी तय कर दे गे हे। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।